जानकी बाई कहे, मैं हजबेंट हंव, ओ मोला हजम करके बेंट कर दे हे अइसे। झन लागबे बेटा, तेहा उल्टा पैदा होय हस कही। आते बेटा, तेहा 9 महीना के हस रे, हम तो 6 महीना में ढुलंग गेन। लाथे, मैं खटिया में सुते रहिथंव, भुइयां में फेंका जाथंव मैं। दाई ददा के अंगना ल छोड़ेंव, छोड़ेंव मैं घर दुआरी। संग सहेली के संग ल मैं अभागिन, मैं गरीबिन आज ये सोचत रहेंव, अगर ये गांव के मोर दाई ददा भाई बहिनी मन मोर बच्चा ला आज भी नहीं दी, मैं कइसे करके मोर बच्चा ला ये दुनिया, ये संसार में लाहूं करके सोचत रहेंव। मोर बच्चा ला ये दुनिया, ये संसार में लाए के खातिर मोला भीख दिस हे। चल, मैं ये गांव में जाके आज मोर रहे के ठिकाना ढूंढ लेथंव। ओ ज्योति तुम, अरे अकेले अकेले यहाँ पे क्या कर रहे हो जानेमन? चंडाल सिंह को इशारा कर दिया होता तो हम तुम्हारे सेवा के लिए हाजिर हो जाते। नहीं भैया, मोला जान दे गा, मोला छोड़ दे भैया, मैं तोर आगू हाथ जोड़त गा, तोर आगू में पाँव परत हंव भैया। अबे हट! जब भी मुलाकात कर रहे थे साला भैया, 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 एक बार तो हमको दिल से सैया बोल दो, हमारी आत्मा को शांति मिल जाएगी। हे भगवान, अगर आज मैं चंडाल सिंह के साथ जाए बर इनकार कर देथंव, ये चंडाल सिंह मोर मौत कर दिही का? का ये बच्चा आज ये दुनिया, ये संसार ला देखे से पहले ही ये दुनिया से समाप्त हो जाही का? भगवान, अगर यही ला तैं मोर मौत बना के भेजे हस ना, तो ठीक हे, मैं खुशी खुशी एकरे हाथ से मरे बर तैयार हंव भगवान। ये साला बड़बीड़ बड़बीड़ क्यों कर रही है? प्यार तो करेगी लेकिन हमसे ही करेगी। जब ऊपर वाला देता है तो छप्पर फाड़ कर देता है। हसीनों को आते हैं क्या क्या बहाने। अरे ओ बुलबुल, हसीनों को आते हैं क्या क्या बहाने, खुदा भी ना जाने तो हम कैसे जाने। हसीनों को आते हैं क्या क्या बहाने, खुदा भी ना जाने तो हम कैसे जाने। अबे घूर घूर कर मत देखो बे, हम मर जाएंगे। अबे घूर घूर के देख रही, मार डालो क्या? अब दिल हमें नहीं दोगे तो अचार डालो क्या? अब तो आजा रे, अरे आजा, आजा यार, शाबाश। ये प्यार करने कोई नवा स्टाइल है क्या बे? ये प्यार के कोई नया स्टाइल नहीं हे चंडाल, ये तो भाई और बहनी के पवित्र राखी के बंधन हे, जेला एक बहन एक भाई कलाई में एकर सेती बांधथे कि जिंदगी भर और जन्म जन्मांतर तक ने मोर भाई मोर इज्जत मोर जान के रक्षा करही करके। लेकिन तैं का जानबे गुंडा मौली कि भाई बहनी के प्यार के बंधन का होथे तेला। तोला तो आज खाली मोर इज्जत मोर आबरू एकर से मतलब हे ना। आज तैं मोर जिंदगी ल बर्बाद करके रख देना चाहत हस ना चंडाल। तो ले आ, मोर जिंदगी तैं बर्बाद कर ले चंडाल, ले आ। भैया, भैया बोलकर कलाई पर रक्षा का बंधन बांध दिया। और जो मुख पे बोली जा रही, कौन भैया अपने भाई पे इज्जत पर लांघ कर सवाल करती है रे? उठो ज्योति, उठो। उठो यार, उठो। ज्योति, हम इस बंधन के बारे में अच्छी तरीके से जानते हैं रे, जो तुम मुझे चुंबा रहे हो। हमारे इतिहास को सुनना चाहे तो कान खोल कर सुन। हमारे भी हंसता खेलता परिवार था, माँ था, बाबूजी था, तुम्हारे जैसी छोटी सी बहन थी, लेकिन कुछ कारणवश गुंडा मन ने मेरे घर में धावा बोल दिया। अरे, मेरे आंखों के सामने कुछ भी कर रहा, कुछ भी, मैं देखता रह गया। उसी से मैं घर में नहीं, उस जंगल की ओर रहता हूँ। और तुम मुझे बंधन के बारे में बता रहे हो ज्योति? अरे, तुमसे इस दिल से भैया मानकर अपने कलाई पर रक्षा का बंधन बांध दिया रे। तुम्हें भी आज से जन्मों जन्मांतर तक मैं तुम्हें बहन स्वीकार करता हूँ रे, मैं तुम्हें बहन मानता हूँ। ते मोला अपन बहिनी मानथस ना भैया? हाँ। मैं भी सच्चा दिल से, सच्चा मन से तोला अपन बड़े भैया मानत हंव। अब तो ते मोला जान दे भैया, अब तो ते मोला छोड़ दे गा। लेकिन ज्योति, तुम तो पहले ऐसे नहीं थे, लेकिन आंख में आंसू, कुम्हलाया चेहरा, तुम आंख में आंसू लेकर जा कहाँ रही है? भैया, मैं तोला का बात ला बतावंव गा, जे लड़का तोर पास से मोर जान ला बचा के लेगे भैया, ओकरे से मोर शादी होगे गा। आज वो लड़का मोर पर चोरी के इल्जाम लगा के मोर से मारपीट करके वो घर से मोला धक्का मार के बाहर निकाल दे भैया। वाह ज्योति वाह, जिस इंसान तुमको घर से प्यार मोहब्बत में फांस कर ले गया, कुछ दिन साथ में रखा, जब दिल भरा धक्का मार के निकाल दिया, उस हरामजादा को मैं मौत के घाट में उतार दूं, तो मैं भी तुम्हारे भाई कहने के लायक नहीं है। भैया, अगर ते भी ऐसे करबे गा, त तोर में मोर पति में फरक ही का रह जाही भैया। मोर पति तो घर से मोला धक्का मार के बाहर निकाले गा, लेकिन ते तो मोला जिंदगी भर के लिए विधवा बना देना चाहत हस भैया। ऐसे कौन से भाई होही गा, जो अपन बहन ला सफेद लिबास में लिपटे हुए देख सकथे भैया? अगर सच्चा मन से, सच्चा हृदय से ते मोला अपन छोटे बहिनी माने हस ना, तो आज के बाद ये चोरी बदमाशी, ये खून खराबा, ये सब काम ला तोला छोड़ना पड़ही भैया। अगर आज ते कहीं ज्योति के बात ला नहीं मानबे ना भैया, यही खंजर, यही खंजर कल के डेट में तोर मौत के कारण बन सकथे गा। वाह ज्योति वाह, जिस इंसान तुमको धक्का मारकर निकाल दिया, लात मारकर निकाल दिया, उस इंसान के लिए आज भी तुम्हारे दिल में जगह है। तू कैसी औरत है रे? ठीक है ज्योति, तुम मुझसे इतना बड़ा कसम दे दिया, तो मैं भी तुमसे वादा करता हूँ रे, दोबारा खंजर नहीं उठाऊंगा यार, दोबारा खंजर नहीं उठाऊंगा। ठीक है भैया, ते एक नेक, एक सच्चा इंसान बन के ये दुनिया, इस संसार की भलाई कर गा, ते अपन रास्ता चले जा भैया, मोर हाल में मोला छोड़ दे गा। लेकिन ज्योति, तू अकेली जाएगी तो जाएगी कहाँ? चलो हमारे साथ। भैया, तू मोला जाबे तो कहाँ जाबे करके बोलथस गा? आज ये दुनिया, ये संसार में जेला मैं अपन बोलों, जेला मैं अपन कहूँ, वैसे तो आज ये दुनिया, ये संसार में मोर कोनो नहीं है भैया। मोर पति के अमानत, ये बच्चा मोर कोख में पलत हे गा। ये बच्चा ला आज ये दुनिया, ये संसार में लाहूँ करके मैं गली गली जाके, दर बदर भटक के, भीख मांग के मोर जिंदगी चलात हंव भैया। नहीं ज्योति, नहीं। ये ज्योति, तुम्हारा बड़ा भाई तुम्हारे सामने में खड़ा है रे। तू अपने बड़ा भाई के रहते हुए गली गली भीख मांगेगी? नहीं ज्योति, नहीं रे। तुम चलो मेरे साथ, हम एक छत के नीचे रहेंगे, मैं मेहनत मजदूरी करेंगे रे, तुम मेरे लिए खाना बनाना। चलो ज्योति, चलो। नहीं भैया, मैं तोर साथ में नहीं जा सकूं गा। मगर क्यों? क्यों ज्योति, क्यों? भैया, अगर आज मैं तोर साथ चले भी जातों भैया, ये दुनिया, ये संसार के लोग मन मोला का बोलही गा? देख देख, शादीशुदा लड़की, जेकर पेट में ओकर पति के बच्चा, वो आज एक गुंडा माली के साथ में मोला ये करके बोलही भैया। हो सके तो तैं मोला माफ कर दे गा। ये ज्योति, तू गलत सोचती है रे, तू गलत सोचती है। क्या माँ बेटे एक छत के नीचे नहीं रह सकता? क्या भाई बहन एक छत के नीचे नहीं रह सकता? क्या तुम और मैं एक छत के नीचे नहीं रह सकता? ये ज्योति, ये तुम्हारा बड़ा भाई तुम्हारी आंखों में आंसू नहीं रे, होठों में मुस्कान देखना चाहता है। एक बार सीने से गले से लग जा ज्योति। आजा रे, आजा ज्योति, आजा। भैया। आजा बहन, आजा यार, आजा। भैया गा। ए ज्योति, रोने का नहीं रे, हंसने का रे, मुस्कुराने का रे। अरे हम भी छोटा नहीं करो पड़ेंगे। रोने का नहीं बारी, रोने का नहीं। तेरी आंखों में आंसू है, मेरे आंखों में है ज्वाला। तेरी आंखों में आंसू है, मेरी आंखों में है ज्वाला। आज मैं तुझको रोने ना दूंगा, आज मैं तुझको रोने ना दूंगा, मैं तेरा रखवाला। तो मोला बहुत दुख लागत हे, कइसे करके एकर जिंदगी पहाही, अइसे सोच में हो जात। दीपा के पापा। हाँ, का बात हे? सुनो ना। कइसे? बेटा ह ना तो टाइम से खाना खात हे, ना नींद भर रात के सोवत हे। जतको टाइम ते खिड़की तनी झांक के देखबे, टूरा अलथी कलथी होवत रथे। तहूँ एक झन बाप अस, त एक बात समझाए के लायक नइ अस बेटा। चुप! तोर बेटा के बारे से एक शब्द बोलबे ना, तो मोर से उल्टा आदमी संसार में कोनो नइ हे। का होगे तेमा? का होगे तेमा नहीं, मोर दाई खुद बताए हे। कइसे? काकरो सन झन लागबे बेटा, ते ह उल्टा पैदा होए हस कहिके। कहीं बोलही समझाही कबे। तोर बेटा होटल में खाथे ते घर में खाना खाही का? हाँ? दिन भर सुतही तेला रात में नींद आही। अउ बड़ भारी मयारू तो जा दौड़ के अब बुला ले जा। हाँ, हमर औलाद हे, हमला दर्द हे बेटा के बारे में। कहीं ला समझाही सिखाही, कबे तो काली उल्टा उल्टा सीधा सोचता, उल्टा वो दे आगे, तोर बेटा नवल गोल हे। दीपक। माँ। अइसे तोला का चीज के संसो हे बेटा? जेमे कि टाइम से खाना नइ खास, नींद भर सोवस नहीं, तेला मोला बता। मोला का बात के संसो फिकर रही माँ, कोई बात के नहीं हे। बेटा तोर महतारी हों रे, 9 महीना अपन कोख में रखे हों, छोटे से बड़े करे हों, तोर तकलीफ मोला दिखाई नइ देही? सही बात हे बेटा, तेहा 9 महीना के हस रे, हम तो 6 महीना में ढुलंग गेन। बता ना बेटा, का होगे गा? माँ, हाँ? ते मोर बारे में जानना चाहत हस? हाँ बेटा। मैं तोर करा का बात ला बताओं माँ, ना जाने मोला रात में नींद नइ आए, पेट भर खाना नइ खवाए, हमेशा मोला ज्योति के बहुत याद आथे माँ। का? ज्योति, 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 ज्योति। अइसने चिल्लाथे, मैं खटिया में सुते रहिथों, भुइयां में फेंका जाथों मैं। दीपक, ते एक ज्योति के पीछे अपन जिंदगी ल खोत हस, जिंदगी बर्बाद करत हस। अभी तोर माँ जियत हों, समझे? तोला संसो करे के कोई जरूरत नहीं, समझे? मैं अगर चाहूँ ना तो घर में 10 ज्योति ला के खड़े कर सकथों। त 10-10 झन लड़की मैं का करहूँ? एक झन ला ते राखबे बेटा, अउ बाकी ला मैं खइरखा डांड़ में सकेले रहूँ तो तोर दाई गोबर उठाही। ते मोर बात ला मान बेटा, अइसे घुट घुट के जियत में नइ देख सकों रे, मोला बहुत दुख होथे। ते शादी करे दोबारा। माँ, हाँ। ते मोर दोबारा शादी के बारे में सोचना बंद कर, मोला दूसरा शादी करे के कोई शौक नहीं हे। बने कहत हस बेटा, दूसरा शादी के कोई नाम मत ले जी। ते सीधा भाग जा गोरखपुर, पी लेबे गांजा अउ चिकारा रेतत रहिबे, हिंग, हिंग, दे। एक झन बापे च बेटा ला समझाथे, दुआ देथे, ते बददुआ देथे मोर लइका ला। हम काबर बददुआ देबो? दीपक, मान ले बेटा, ते शादी कर लेगा। ते मोला बार बार जिद मत कर, मोर कमरा से हट। मैं नहीं करंव, मतलब नहीं करंव। ए टूरा, कोला धमकी देथस रे? कोला धमकी देथस? सोच ले ना। एक मोर बात नहीं मानबे ना, तो तोर महतारी के चेहरा ला जिंदगी में कभू नहीं देख पास। मैं जाथों कोनो मेर अपन गला में रस्सी लगा के मैं आत्महत्या कर लूँ, संसार में जी के नहीं जाऊँ। ते कहाँ जाबे माँ? मत जा माँ, मत जा माँ। नहीं माँ। छोड़ ना, छोड़। चल मर, चल। मर ना। मरन दे ना रे, एला मरन दे ना। मोर उमर ह का होइस हे, मैं दूसरा आने नहीं सकूं का? हाँ? हम काबर मरबो? हम काबर मरबो? मर के बता, माँ, चल। ते मोला छोड़ के जाहूं करके बोलथस। अगर ये घर में मोला अकेला छोड़ देबे तो मैं घर में कोन ला माँ कहूँ माँ? मोला माँ कबे, मोला मामी कबे, मोला मित बुआ कबे, सब मोर शादी में तोला खुशी हे ना? हाँ बेटा। तो ठीक हे, मैं तोर बर दोबारा बहू लाने बर तैयार हूँ। तैयार हस? हाँ माँ। ठीक हे, तोर बाबूजी ले मैं बोला, चल बैठ के हम आते। कैसे? हाँ ना। ए, ते, जो भी बात बोलना हे ते दूर से बोल, ते छूथस ना तो मोला भारी गुदगुदासी लागथे। ये सियाना शरीर होगे त लेकर शरीर में गुदगुदासी भरे छी। सियान के शरीर में का जीवन नहीं रहे का? एको झन सियान ला कोचक के देख तो। सुन ना, कैसे? एक झन मोर बचपन के दोस्त हे, हाँ, हाँ। समझे? हाँ, हाँ। ओकर संग 3 महीना होगे मैं मोबाइल से बात करत हूँ मैं। तोर दोस्त संग 3 महीना होगे? हाँ। तो 6 महीना ले 12 महीना होन दे, छट्ठी बरसा ला नेवतहूँ। ते का समझथस मोला वो? ते का बोलना हे, स्पष्ट कर। मोर दोस्त के एक झन लड़की हे, समझे? हाँ। अब मोर एक झन लड़का, तो हाँ। लड़की ले मोर लड़का बर सगाई से बोले हूँ मैं। तो का बोलिस? बराती लेके आ, तुरंत बिदाई कर दूँ बोले हे। तुरंत देहूँ किहिस? हाँ। हाँ, तो तोर स्कूटी ल पकड़ ले, घुर ले जा, भुर ले ले आनबे लड़की जा। अच्छा, मैं घुर ले धर के घुर ले ले आनहूँ, तो ते काय करबे वो? मैं घर में रहूँ। ते कल ऐसे कर। कैसे? सुन ना, ए चूड़ी ल पहिन ले, जा चाय गरम करबे जा। चूड़ी पहन के जा, मैं चाय नहीं बनाऊँ। मैं घर में रहूँ तोर चूड़ी पहन के, तो ते हा मोर चिरहा चड्डा ला पहन लेबे अउ चलो हो सकला। सुन, अउ मोर दोस्त के नाव डगेश्वर साहू, ओकर गांव के नाव साले भांठा, अउ अतका संपत्ति वाला हे, ते दिल खोल के मुंह मंगा मांग लेबे दहेज ला। हाँ, जतकी ओकर बोर वाला बहरा ला दे दे मोला, ते कटोरा धर ले कम। वइसने दिही। भारी ले जा, मोर बेटा लेके जा। भारी, भारी लालचा हे ना, कौन लालचा हे? हे ना। ले जा, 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 जा। ए, चल रे, उठ रे, चल। माँ, ते बाबूजी ला समझा दे रहा। ये ना मोला आधा रास्ता में शब्द बात बोला जाथे। ए, तोर बारे में कंप्लेन आथे। क्या बोलती तू? आती क्या खंडाला? कुछ नहीं बोलो गुरुजी, अवश्य तोर स्कूल में कुछ मत बोले, बता दे मोर बेटा ला। ले जा बेटा, जा। ओहो, आहा, ना, ना, ना। कहाँ जाएंगे। देखते रहना तू, सोचते रहना तू, जानेमन कहाँ जाएंगे। देखते रहना तू, सोचते रहना तू, बाबू, फुल बदन कहाँ जाएंगे। देखते रहना तू, सोचते रहना तू, जानेमन कहाँ जाएंगे। देखते रहना तू, सोचते रहना तू। स्कूटी बेबी मोर हसीना, तोर तो मोती दीवाना। दिल दे तोरी, दिल दे जालो, थोड़ा सा तो प्यार करना। लुकिंग देखी फिदा हेली, नोटी नोटी तो डरारा। नहीं नो, नहीं, नहीं नो, मोरू से लो मोहब्बत। तो चल को नहीं तो कॉफी पिलाबी। मुस्कान मोहन नहीं तो बूटी लाबी। तू ही बसना मुझे कटमरिया बाबू। दिलरुबा कहाँ जाएंगे? देखते रहना तू, सोचते रहना तू, जानेमन कहाँ जाएंगे? देखते रहना तू, सोचते रहना तू। क्या डांस करता है बेटा? ए पापा। बने सपेटत हस मामा। आगे बाबूजी। ये घर रे। ये घर रे। चल आवाज लगा। कोई है घर में? कौन जी? आत हंव। दरवाजा के सामने से थोड़ा हट दे रहा भैया। उतरे। ओकर सुन ना। का कहाथे? कइसे डरवाथे सगा देखत हस? हाँ। हमर दरवाजा के सामने ले हट दहू। काबर? नवा आदमी देखे तहले ओकर दरवाजा कूदाथे का इसने। तो हम तो पेलहन, हम पेल के बताबो कइसे बेटा? जा। जात हंव मैं। बेटा। का होगे? मोर नाक हाल गे बेटा। ओकर दरवाजा ह पड़ाक ले पाए हे। कइसे पर दिस का जी? परे नइ हे, एकर स्क्रू फेंका गे। अभी चाय पानी कुछ नइ पिए हे, नाक ह पड़ाक ले। पहले से आवाज देत हंव ना, थोड़ा हट के रहू करके। भगवान के कृपा से सुख संपत्ति परिपूर्ण हे। अउ झटका वाला ला दरवाजा में रखे हंव। फालतू बात मत कर, ए हमर खानदानी दरवाजा हे। खानदानी दरवाजा हे, झटका मारो ना। तुंहर कइसे वाला हे? हमर हा झटका नइ मारे, हमर ला खोलबे ना तो हई कथे वो। मतलब म्यूजिक वाला हे? जी हाँ। अच्छा, वइसे कहाँ रहिथव आप मन? पहिली घर में रहत रहेंव, अब तरिया में मछरी डारे हंव ना, तो तरिया पार में लारी बना के सुते रहिथंव। अरे यार, मतलब गांव कहाँ हे तुंहर? कोसमी। कोसमी? हाँ। प्रॉपर कोसमी रहिथव? नहीं रे, आधे में दिन चलत हंव। कोसमी रहिथव? हाँ। तो वहाँ जानकी यादव ला जानथव? हाँ जी, आप मन जानथव का जी? हाँ, बचपन के दोस्त हे। ओहो, बचपन के दोस्त हे, एक के साथ पढ़ के परीक्षा दे हो। अब पढ़बे त तो परीक्षा देच ल लागही ना। त मैं जानकी के कोनो जानथव सगा? कोन जी? मैं जानकी के हस्बैंड हंव। जानकी बाई के मैं हस्बैंड हंव, ओ मोला हजम करके भेंट कर दे हे अइसे। मतलब आपे मन हा जानकी के होने वाला। मोर करम फाट गे दादा, होने वाला कथे, हो के खिया गे होने रे भैया। त आप मन एके झन आए हो का? अकेला नइ आए हंव, दू केला हन। एक केला ला कुर्सी में फेंके हंव, अउ मैं बगैर छाली के खड़े हंव एकरा। वो हा आप मन के बेटा हे का जी? नहीं होय, ये गांव वाला ला 25 रुपया में किराया मांग के आनत हंव। पंचायत में जमा करे त दिस हे एला। कोला किराया में आनत हस? कोला किराया में आनत हस? तोर दाई पहले से फोन कर दे हे। मोर बेटा हे कथे त बात के खतम। ए काबर मोर बेटा हे कहूं? ते का कर ना का कर ते लो। चुप रह गा। तो जेन काम बर आए हस, काम के बात कर। कइसे अखरिस? अउ तोर दाई कथे त मोरेच बेटा हे कहिके। जे काम बर आए हस ना, काम के बात कर। सगा? कइसे? आप मन के यहाँ पहुँचे के पहिली हाँ। मोला मोबाइल फोन द्वारा सूचना मिल गे रिहिसे। कैसे? कि आपके यहाँ मेहमान जात हे करके। हाँ। तो आपके यहाँ पहुँचे के पहिली पूरा ए टू जेड अरेंजमेंट, मतलब व्यवस्था करके रखे हों। पूरा व्यवस्था? पूरा। बेटा, एती आ। का? सगा समझदार हे बेटा। अच्छा। हाँ, चल, लेकर बैठ। खाना नाश्ता पीना? हाँ, खाना खाए बर। नाश्ता पानी? कर ले। ले। सगा? हाँ। पतरी लान, बिन पानी के भात कुढ़ो, खाबो। ए! कैसे हिसाब से एकदम पालकी जमात हो? ते ह तो सब व्यवस्था हो गे हे, चलो खाओ पियो केहे। हमर यहाँ जो भी मेहमान आथे ना, हाँ। ओला चाय, नाश्ता, खाना, पीना देना सख्त मना हे। माँ कसम। यहाँ तक कि पानी नहीं पी सको। हाँ। पानी पीना होय ना, हाँ। तो जो बंधा के नीचे ट्यूबवेल हे ना, हाँ। वहीं जाके पी सकथो। जय बजरंग बली। बेटा। का हो गे? उठ। अनाथे? नहीं। चाउर डारिन तहाँ ले ओकर चूल्हा भसक गे का? तेना। ओला रपोटत पोंछत ले, जतनत ले, दूसरा चूल्हा मढ़ात ले, टाइम होही बेटा, उठ जा चल। ते मोला शर्मिंदा कर देबे। खाना होती बने नहीं, अउ फिर बैठ, फिर उठ। ये का तरीका हे? बैठे उठे में का शरम रे? हम तो बैठे हन दे। हे तो उठ दे, हमला का के शरम रे? तुम्हर अलकरहा जगह में बैठहू तो डहाक के नहीं रेंगवे। सगा, काय? जे काम के लिए आए हो ना, हाँ। वो काम ला पहले निपटा लेथन। हाँ। मतलब लड़की ला बुलात हों मैं। जी हाँ। रोशनी। हाँ बाबूजी। कहाँ चल दे रहे हो? मैं तो मार्केट गे रहेंव बाबूजी। अच्छा, कोई बात नहीं बेटा, एक काम करते हैं, अभी जो हमर यहाँ मेहमान आए हे ना, तो? ओकर लिए ते लोटा में पानी पकड़ ले अउ पानी देके सगा मन के पैर छू लेबे। मोला यही बात अच्छा लगे बाबूजी। का हो गे वो? कैसे मेहमान आथे, जब पानी देथे पाँव परे कथस, मोला अच्छा लगे, मैं नहीं जांव। बने कहाथे लइका, कोनो भी मेहमान आए, पानी दे दे, पाँव पर दे, पानी दे दे, पाँव पर दे। ये सिस्टम बंद करो, पानी देना, पाँव परना। कोई भी मेहमान आए, डायरेक्ट लेके बाथरूम में चपको ओला। रोशनी। हाँ? वैसे बात नहीं बोले जाए बेटा, घर में जो भी मेहमान आथे ना, तब तोला कहे गे वो अतिथि देवो भव, मतलब मेहमान भगवान के स्वरूप होथे। अउ हर घर वाला के फर्ज बनथे कि घर आए मेहमान के आदर करना, सत्कार करना, स्वागत करना। अउ तैं तो एक पढ़े लिखे शिक्षित लड़की हस, तोला ज्यादा समझाए के जरूरत नहीं हे। तैं लोटा में पानी पकड़ अउ सगा मन ला पानी देके प्रणाम कर लेबे। ले ठीक हे बाबूजी, जात हूँ मैं। हाँ। बेटा। हाँ बाबूजी। पानी दे ला आथे, तिही लड़की हरे। लड़की आथे? हाँ। चश्मा लगा। चश्मा नहीं दिखा। हाँ। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। वाह, क्या टाप की सुंदर है बेटा, लड़की बड़ा सुंदर है बेटा। लड़की ठीक हे। लड़की ल देखेंव ना तो मोर पेट भर गे, काबर तहूँ 5 फीट ले ऊपर हस, लड़की भी 5 फीट ले ऊपर हे। कोई करा कबड्डी खेलहू ना तो ए डहा ला खींचन देना, अगवा के मैदान ल छू दूँ। बाबूजी, लड़की तो ठीक हे, लेकिन ये पानी लेके आइस, पांच भांवर किंजारिस, मड़ाइस, कैसे करिस, एला समझ नहीं पाए। ऐसे घुमाइस, ओकर मकसद ला वो जानथे बेटा, वो समझ गिस कि इही हे मोर गणेश भगवान के सोंड़ ए किहिस तोला। बाबूजी, हाँ। ये लड़की हमर घर में चल जाही? नी चलही तो ते काबर फिकर करथस रे? बस्ती वाला तीन चार झन ला बलाबो, उतारू में ढकेलबो ओला। बाबूजी। हाँ रोशनी। ये तो ज्योति के पति, ओकर साथ में ओकर ससुर जी हे ना? एकदम करेक्ट पहचाने। तो ये मन हमर यहाँ काय करे आए हे? ये मन हमर यहाँ? हाँ। ये मन हमर यहाँ तोर हाथ मांगे ला आए हे। सगा? हाँ जी। मैं समझ नहीं पाया भाई, अतक सुंदर लड़की दिखत हे, ओकर दोनों हाथ ला दे देबे तो का दोनों परे रही का सगा? भारी समझदारी के बात करथो जी। कैसे? डायरेक्ट बोल दो, तोला शादी करके गवन ले बर आहे करके। अच्छा। कोई भी लड़की बेटी बहिनी करा ए टाइप के बात ला थोड़ा प्यार से शेयर करना पड़थे। चलो, सिट डाउन। मैं नहीं सुतों जी, मोला सुते बर कथो। रोशनी। हाँ। वाकिफ में ते सही पहचाने बेटा, ये ओकर ससुर जी हे अउ वो ओकर पति हे। तोला एक बात याद हे, ते एक समय काकर से वादा करे रहे हस? हाँ बाबूजी, मोर ज्योति बहिनी से। काय वादा करे रहे? कि ओकर हमेशा दुख सुख में साथ दूँ बोल के। अउ आज वही वक्त, वही समय आए हे। ये मन ज्योति ले शादी करके अपन घर जरूर ले गे, लेकिन बेचारी गरीबिन के गरीबी के इतना मजाक उड़ाए हे कि ते दहेज में रुपया, पैसा, सोना, चांदी, गाड़ी, मोटर लेके नहीं आए हे करके एक से बढ़ के एक दुख तकलीफ पहुंचाए हे। अउ तो अउ ओला मार पीट के घर से बेघर कर दे हे। ना जाने बेचारी ज्योति ये दुनिया के भीड़ में जिंदा है भी बाबूजी। या नहीं है, एला तो केवल ऊपर वाला भगवान ही जान सकथे रोशनी। और एमन आज तोर हाथ मांगे ला आए हे बेटा। अइसे बात हे बाबूजी, तो घर में शादी करके जाना चाहत हों, मगर बाबूजी, वहाँ प्यार दे बर या प्यार बांटे बर नहीं बाबूजी, मोर ज्योति बहनी के एक एक आंसू के बदला जगह ला बर्बाद नहीं कर दों, वहाँ के औलाद हों बाबूजी। शाबाश रोशनी, मोला तोर से यही उम्मीद रहिस हे बेटा, कि वो घर में शादी करके जरूर जाबे और ज्योति के आंख से निकले हुए एक एक आंसू के बूंद के बदला लेबे। तो तोर तरफ से रिश्ता फाइनल हे ना? हाँ बाबूजी। वाह, ये बहू चलाएगी, ये बहुरिया हमारे घर को चलाएगी। अगर नहीं चलेगी ना तो खींच के चलाएगी, और खींचने में कहीं इधर उधर हुई तो चबक के लमा देगी। रोशनी, यहाँ के जो समिति वाला भैया मन हे ना, एमन तोर शादी, तोर मैरिज के लिए गिफ्ट भेजे कि अंकल रोशनी ल दे देबे करके। और हमर समस्त, हमर पूरा फैमिली की तरफ से ना, पूरा एकदम thank you, धन्यवाद। सगा। जी हाँ। वही लड़की हरे। हाँ, बिल्कुल अच्छा है जी। आप मन के बहू ला 201 रुपया दे हे गिफ्ट ले बर। ठीक है, ठीक है। ए लड़का हा मोर हे, लड़का वाला मन बर कोनो नहीं देही का जी? अब बोलना पड़ही। नहीं, नहीं, नहीं। नहीं, तहूँ काकरो में जाके दे होबे, तो तहूँ ल दिही। अब मैं तो पूरा गांव में हर घर मोर आना जाना है। मोला तो मोइच ला नहीं पूरे मोर हा। मोला भी पसंद है आपके लड़का हा। तो एक बात और, हाँ। जयमाला डाले के पहले जी हाँ। आप मन के दिल में अगर कोई इच्छा, कोई ख्वाहिश या फरमाइश है, हाँ। तो अभी समय है, बता सकते हो। अच्छा, तो दहेज वहेज नहीं चाहिए मोला, लेकिन एक बात चाहिए। का? जैसे कि लड़की हा अपन मइके से एक चीज ला लेके जाथे। कुछ जरूरी सामान है का? जरूरी सामान है। मोला दुहू भाई ये बात ला, यानी ये चीज ला पूर्ति करे ला। दिल खोल के बोल। मोला करकराती कुकरी के 1 किलो दूध दो। हट। जे ह संसार में उपलब्ध नहीं, ओला कहाँ से लाऊं मैं? हाँ, लेकिन एक काम जरूर कर सकत हूँ। कैसे? 50 किलो कुकरी तुहर घर भेजवा देत हूँ। हाँ। दूध ल उहें निकाल लेबे। बाबा, बड़ा होशियार है रे। सगा के झन बेटी है? एक झन। एक झन बेटा मोर हे, सारी दौलत हे ओकरे ते, ओकरे चाहे ना। अउ दहेज लेके का करबो जी? हम लाल चाहा नी होन जी, हम दूध चाहा हन। ये समझदारी के बात है भाई। हाँ। तो ले ठीक है, आप मन लड़का ल तैयार करो, मैं लड़की ल तैयार करो। बेटा। हाँ बाबूजी। चल तैयार हो, कपड़ा लत्ता खोल। ये कैसे बात करथस गा? दूसरा पहन ना रे। ये लो। खुश रहो। सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। सगा? हाँ? कैसे हाथ पैर ला एती ओती करथो, कुछ तकलीफ है का? कहीं तकलीफ नहीं। सदा दिन तन खाथन पांच अमृत ल लेके, त मैं कहेंव, ए हा आखिरी शादी है, तेकर ले तहूँ चांट लेके हे तन ला। अच्छा, मतलब चरणामृत लेत रहे हो? रुमाल नहीं धरे तो ऐसे संवारे हों जी। ओ, एक बात और है। हाँ। अब आप मन हमर यहाँ मेहमान बन के आए रहे हो। हाँ। अब हमर तरफ से जो भी चाय, नाश्ता, खाना पीना वगैरह वगैरह में कुछ कमी होइस होही, हाँ। तो ध्यान मत दहू। हाँ। और जब भी हमर बसना सरईपाली वाला रोड से गुजरहू ना, हाँ। तो एक आध घंटा समय लेके आए करहू। हाँ, हाँ, अब और मैं तो सुने हूँ आप मन कार्यक्रम में चलने वाला हो, तो कब से निकले हो? 14 तारीख। 14 तारीख से? हाँ, और 14 तारीख से ना, ओकर बाद में, हाँ। मतलब लक्ष्मी पूजा और गुरु घासीदास बाबा की जयंती एक साथ चलत हे। सरलग चलत हे, रगड़ा टूट जात हे। और एक बात है, हाँ। 1 तारीख के मैं घर जाहूँ। 1 तारीख के घर आहू? हाँ, अभी तो बड़े बड़े प्रोग्राम बाचे हे, वहाँ राजनांदगांव, खैरागढ़ जाना है मोला। अच्छा, हाँ। तो 1 तारीख के घर मत जाहू, हाँ। सीधा हमर यहाँ कुसमी आहू। अच्छा। हमर यहाँ देवता वाला काम है, ऐसे वाला। हाँ, ठीक है। बिल्कुल एकदम झारा झार निमंत्रण है। ज्यादा झाला नहीं, नहीं, नहीं पोसाय। मैं फिक्स 9:30 बजे सवेरे फोन करहूँ। ठीक है, ठीक है। चलो ठीक है, जय जोहार। जय राम। चल बेटा। बाबूजी, हाँ, हाँ। अब आए के बेर हम दू झन रहे हन, हाँ, हाँ। अब जाए के बेर तीन झन होत हन, हाँ। अब मोटरसाइकिल एक ठो, हाँ। अउ तीनों झन जाबो, थोड़ा दिक्कत जाही, अउ हमर साथ में जात हे, थोड़ा शूटिंग नइ आथे, समझे के कोशिश कर ना बाबूजी। मैं तोर ले पहली समझ गेंव नी बेटा, तुम्हार हा हीरो होंडा है जी, हमर हा सुपर एक्सेल है। एक काम कर, कैसे? ते बाइक ला पकड़, अउ आगे आगे चल, हाँ हमन जी, हाँ। पीछे आत हन बस में, ठीक है? हेलो, सुनी। जी, बताइए। अच्छा, तुम्हारा नाम क्या है? My name is Roshni. ओ, रोशनी, बहुत प्यारी नाम है। और मेरा नाम मालूम है? अच्छी तरह से मालूम है। क्या नाम है? आपका नाम दीपक है ना? जी, my name is Deepak. रोशनी, यहाँ से हमारे गांव बहुत दूर है, करीबन यहाँ से 200 किलोमीटर है, तो हमें बस में जाना पड़ेगा। चलो चलते हैं स्टेशन। क्या? तुम्हारे पास कार नहीं है क्या? देखो, गाड़ी वाड़ी की सुविधा नहीं है, बस में ही जाना पड़ेगा। अरे बाबा, मुझे तो आपके घर जाना पड़ेगा ना, चाहे बस पे लेगो, चाहे बाइक पे लेगो, फिर चलो। ये हुई ना समझदारी वाली बात, फिर चलो। दुपट्टा तेरा, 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 दुपट्टा तेरा नौ रंग दा, आज मेरा दिल मंगदा। दुपट्टा तेरा नौ रंग दा, आज मेरा दिल मंगदा। नजरों से, नजरों से कह दो प्यार में मिलने का मौसम, ओ मिलने का मौसम आ गया। दुपट्टा तेरा नौ रंग दा, ये मेरा दिल मंगदा। दुपट्टा तेरा नौ रंग दा, ये मेरा दिल मंगदा। कहा बाबूजी, देख माला भेजना का, नावा बहुरिया आगे, स्वागत के लिए अंदर जाही। ए, दीपक के मम्मी। ए, दीपक के पापा। ए, आगे। नहीं, अभी छानी में चढ़े हों मैं। नहीं, मोर पूछे के मतलब ये हे जी। कैसे? कि मोर मनपसंद बहुरिया लान डारे का, ऐसे पूछत हों। खड़े हे तब तो तोला चिल्लात हों का। आगे? हाँ। ये दाई, मैं का व्यवस्था करूँ दाई? कैसे कैसे नियम दिया बता ना तो। 1 किलो गोबर लान बेजा। गोबर? 1 किलो पानी में घोर दे ओला। हाँ। और तोर थोथना में फत फत ले बोथ के निकल जा। ते हा हमेशा उल्टा सीधा बात करथस, मोला अच्छा नहीं लागत तोर गोठ। हे मोर गांव में बर बिहाव होथे तो काकरो देखे जाथे कि खाली जाथे? बात मत कर, चुपचाप रह। हाँ, खाली नाक तीर में आही, ऐसे करही। नाक तीर में आके चुपे रह, चुपे रह कथे। एको के अंगरी ले देख भले। बारूक, ते कहाँ जात हस लोटा में पानी पकड़ के? अरे बेटा, नवा नवा बहुरिया मोर घर में कदम रखत हे, ओकर चरण ल धोए बर पानी लेके जात हों गा। ओ, आज नावा बहुरिया आथे करके एक नंबर झकास लगत हस माँ। भाई, बने दिखत बेटा। एक नंबर। ए दीपक के पापा। का हे? सुन ना, मैं कैसे दिखत, मैं कैसे दिखत हस? नरसिंहनाथ के लाल बेंदरी कस दिखत हस। माँ, माँ, ते अइसने लोटा में पानी पकड़ के जाबे, बड़े घर के लड़की, पढ़े लिखे लड़की, तोला देखही अउ तोर हंसी उड़ाही। आई, त कैसे कर बेटा? ते थारी में आरती सजा ले, दिया जला ले, एक लोटा पानी धर ले, मस्त स्वागत करके लेके अंदर आबे। ठीक है, मैं व्यवस्था करत हूँ। आरती धर ले, पानी सजा ले, थारी सजा ले, अउ बोरा एक ठन ला चीर लेबे, ओला ओढ़ के अइसन मुड़ी ल बुलका के। ते हा चुपे रह गा। फालतू बात करथस। अउ सुन ना माँ, ए गांव के मोर यार दोस्त मन का का सिंग जानथस? अरे यार दीपक, दू तीन झन लड़की शादी कर डारे, लेकिन मोला पार्टी वार्टी नहीं देथस कहाथे। मोला पार्टी मांगत हे माँ। अरे, सबके घर तो छत ढला गे रे, पार्टी ल का करही? नांगर दे दे बेटा, जोत के खाही। ते का समझथस वो? कैसे? खाए पिए के व्यवस्था ल पार्टी कथे। खाए पिए के ले? हाँ तो? अच्छा, तो ओला पहले कहा ना, हमारे यहाँ नया बहू आई है, इसके नाम से आप लोगों को हम बफे सिस्टम देते हैं, कह के बोलो ना भाई। बफे सिस्टम वाला। जा बेटा, हैं? कोई हमर दिल देते रे, हमर कर का चीज कमी है? जतका तोर यार दोस्त हमर ले जा, जतका पीही ततका पिया दे, जतका खाही ततका खवा दे बेटा, जा ले। ठीक है माँ, फिर मैं जात हूँ। जा बेटा। सुन ना दीपक के पापा। का है? अब कैसे करे बारी? कैसे करे बारी? हाँ? एती आ। ले बता। तोर लुगरा के अचरा ल इसने पकड़ ले। ऐसे। का माईलोगन अस भाई? कैसे माईलोगन अस? का रंग में हस? मोला आज ले पता नहीं है तोला। कइसे हस तो, तें समझ। बइगे चुप, हम जानत हन नहीं। बहू। जी। ओ माय गॉड। आजा बहू, आजा, आजा। ए, डंडा नचइया। काय? कहीं नियम धियम नहीं गा, चल, चल बताबे। खाली उल्टा सीधा का डंडा नाचत हस। मोर उमर बीत जाही गा, ये नियम पूछत हे। कहीं कुछ काड़ी कचरा, कहीं कुछ निपटा ना वो। काय काड़ी कचरा? ये जतकी सब ला सकेल ले, ले आनो दे। नियम पूछत हे। पागल सही गोठियाथे। बइगे चुपे रह, हम जानत हन नियम धियम ला। बहू। जी। ये ले बेटी, ये ले दाई। ये क्या है? अच्छा, वाटर। वाटर नहीं होय, पानी हरे। अरे, इसे बोलो वाटर। आई, उसी को बोल रही हो। इसी को नहीं, तेरे पूछी को बोल रही है। तो इसको मैं क्या करूं? गोड़ धोबे। क्या मेरे हाथ पे तो वाटर से अपने हाथ पैर धोऊं? मैं वाटर से अपने हाथ पैर नहीं धोती। तो? दद्दू देख रहा? दूध कथे। हैं? दूध कथे। धो ना तू। धो ना। नहीं होती है, कहाँ होती है दूध? होती है, तू देने के लिए ढेरियाती है। अगर नहीं मिलती है तो जाओ किसी के सिकला को हिलाना और गदगद ले झोंक के ला के देना। हाँ, तो सिकला दूध दिही का? धो। पगला टाइप के बात। बहू। जी। मैं अभी दूध के व्यवस्था नहीं कर सकूँ। कल सुबह से जतका दूध बोलबे, ओतका दूध ला के रख दूँ मैं। अच्छा, कल सुबह लाओगी? हाँ, रात में होती है, रात में होती है, उसको एक पर्री बिल्ली चाट देती है। वो तो शकल से दिख रही है। सासू माँ, अब तो मैं इस घर की बहू ना, और आप मेरे सासू माँ हुए, तो आप एक काम करिए ना, जितनी भी हमारी प्रॉपर्टी की कागजात ना, सब लेकर, मैं देखना चाहती हूँ। पूरा प्रॉपर्टी कागजात? जी। वो तो अलमारी में। तो लाइए ना। और सुनो, साथ में तिजोरी की चाबी भी लेकर आना। तिजोरी की चाबी भी? जी। हाँ, ठीक है। ये हमारे पूरा जमीन जायदाद संपत्ति के कागजात पट्टा ही हरे। इतना सारी? हाँ। सासू माँ, हाँ। आप एक पेन का जुगाड़ कीजिए। दीपक के बाबा, हैं? दे न तोर पेन ला। रिफिल के छर्रा परन दिन के फेंका हे वो। कते दिन से तोर छर्रा बने रथे। कते दिन मैं स्कूल जात हँव, मोला कलम मांगथे। बहू। जी। पेन नहीं है, शीश हावे। चलेगी। चल। पिताजी, सुनिए ना। ए दादा, मजा मारे रे। पिताजी कथे मोला, क्या बात, शाबाश। ते पिताजी कहते रहे। मम्मी। जी। मैं एक बात बोलूं? मैं पीता नहीं हूँ। तो क्या करते हो? सच कहता हूँ, मैं पीता नहीं हूँ, मैं तो रगड़ के बाखा में बोजता हूँ ऐसे। और पिताजी। हाँ। लो पेंसिल पकड़ो और नीचे में साइन कर दो। ए, पेंसिल पकड़ के नीचे में दस्तखत? जी, नीचे में साइन। चलो हमारे। ओ पिताजी, मेरे मतलब इस कागज के नीचे पे। ओहो, तो लिखंतिन कुमार नहीं कहते वो। आओ करो जल्दी इसमें। हाँ, इस कागज में लिखंती ससुर जी कहे ले तो मैं लिखा देता नहीं। जल्दी करिए इसमें। लिख दो। जी। तो मेरा नाम चित्रसेन है। जी। चित्र लिखूं या सेन लिखूं? आप दोनों को लिख दो। दोनों नहीं पोसा, पतरी लिख दो। ए, दस हत कत, कत हस दस कत, करम तिरो धनुर्धर। सासू माँ, अभी करिए ना इसमें। ये मोला दस्तखत लागी। करना तो पड़ेगी ना। ये दे बेटा, ये पढ़े लिखे नहीं हों, मैं तो अनपढ़ हूँ, अंगूठा छाप हूँ यहाँ। अच्छा, आप गंवार हो। हाँ, वो गंवार हे, तेकर सेती ओकर भरोसा में मैं ढोर ह पलत हों। तो सासू माँ, अब पेट का जुगाड़ कीजिए। दीपक के पापा। काय? तोर पेट ला दे ना। ये दे, ले जा ना वो। ये तो मोर पेट हे, ये ले जा। ये लेके बीच से लड़की के आगू में चबकबे। ये तिल निकलही तेला इहाँ थपक के वहाँ थपक देबे। छी। बाच जही तेला इसे इहाँ लगा लेबे नाक ले। दस्तखत करे के पेट? हाँ, दफ्तर में बैठे होंगे। गोठियात हे। बहू। जी। कोन मेर या? ए पे दो। ये दई, हाय दई। क्या दर्द हुई? दर्द कहाँ होही, नखरा एकर। तो सासू माँ, अब तुम इस घर के मालकिन हो गई ना, जो भी आप लोग को काम बोलूंगा, आप लोग को काम करना पड़ेगा। करबो। और अगर काम काज नहीं की ना, तो? अगर काम काज नहीं की, तो? तो ये लो। बने करे दाई, अभी हमर घर ह देवारी कस लागिस हे। तो पहले अपने काम काज सुन लो। आओ। आपका काम है पहले सुबह उठना, मैं तो गर्मा गर्म चाय बनाना, उसके बाद नाश्ता बनाना, उसके बाद खाना बनाना, उसके बाद ना कपड़ा साफ करना, उसके बाद बर्तन साफ करना, और उसके बाद जरूरी काम, जितना भी घर को सबको झाड़ू पोछा करना तुम्हारी जिम्मेदारी, ठीक है? मुझे गंदगी बिल्कुल पसंद नहीं, बुढ़िया। करबो, करबो, करबो। करबो, करबो। काय करबो? पूरा घर ला साफ करे बर, झाड़ू पोछा लगाए बर। घर ला कहत हे? हाँ। हाँ, धोखा छोड़ देबे। हियाँ ले दो, हुआँ तक। हुआँ ले दे, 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 हियाँ तक। समझे? अउ ये दो, हियाँ ले दो, हुआँ तक। पूरा इकट्ठा करबे। यहाँ लक्ष्मी भगवती माता जी के मंदिर हे, मंदिर के पूजा होवत हे भगवती माता के। सब ला साफ करबे। अउ तोला भूख लागही के ले, ए प्लास्टिक के जतकी गिलास हे, तेला चाप चाप के खाबे कहात हे। ओ पिताजी, हाँ जी। आप ये मत समझ, मेरे कुछ काम नहीं, आपके लिए भी काम है, सुनो। ए, महूँ ला घलो सपेटिस रे। पिताजी, हाँ? आप तो जाइए, जो तालाब के पास गौशाला है ना, हाँ। वहाँ पर जितना भी कूड़ा, कचरा, गोबर है, सबको साफ कर देना। तालाब के पार गौशाला नहीं बाबा, तीर तीर में बड़े साला हे। सासू माँ। हाँ बहू। आपका बेटा कहाँ है? नजर नहीं आ रही है। दीपक। माँ। आ, आ बेटा, चिल्लात हे, बुलात हे बहू रे। लबरा कहीं के, बड़े घर के बेटी हे बेटा, बड़े घर के बेटी हे, पढ़े लिखे होशियार हे, तोला बलात हे तो तोला समझना चाहिए। जा दुकान ले राजश्री दू ठन लान देबे, खाही अउ थूकही रे। ये कैसे बात करथस गा? हाँ तो का वो लीले थोड़े रे, राजश्री हे। बार बार तोर नाम लेके बुलात हे बेटा, तैं जा। ओहो, मोला समझाथे, तुंहर बहुरिया से ज्यादा मोला चिंता हे, मोला फिकर हे। तुमन अपन काम में चलो, चलो यहाँ से फूटो, बात करता है। ते हमला संझ के रह ले खेदथस का रे? चला, चला। हैं? अउ फेर का देखत हव? ते घर ले जाओ। ना वो, हमला ते संझ के रह ले खेदथस का रे? अरे चले गए माँ बाबूजी। अरे रोशनी, ऐसे कैसे खड़ी है? घर के अंदर चलो ना। अरे, जहाँ पे लाए हो, वहीं पे रहूंगी ना। ओ, ऐसे बात है क्या? आइए, अपना बेडरूम दिखा रहा हूँ। चलो दिखाओ। देखो, ये है हमारे बेडरूम। क्या इतनी छोटी सी? अरे, इससे बड़े का बाथरूम है, मालूम है? सही बात है, सही सही बताए बर होथे गा। हमर घर ले बड़े ओकर बाथरूम ही बहुत बड़े हे। काबर हाथी मन जाथे ना, वहाँ दतवन मुखारी करथे। दीपा। जी बोलिए। ये सब कुछ होगा, टीवी कहाँ है? अरे टीवी था, लेकिन खराब हो गया है। बड़ झूठ बोलथस बेटा, नानकुन नइ हस रे। हैं? टीवी खराब हो गे कथे। सच्चाई ले मैं जानत हूँ। तोर दाई ह सुत उठ के सीरियल देखे, मोला गुस्सा लागिस, तो ओकर डिस्प्ले ल मैं कोच के हूँ। अरे, तो जब टीवी तो मुझे नींद नहीं आती। अरे टीवी था, लेकिन खराब हो गया है। अब देखो, इतनी रात को मैं कहाँ से टीवी लाऊंगा? जहाँ से भी लाओ। ये काम अभी मुझसे नहीं होगा रोशनी। अच्छा, एक काम नहीं होगा ना? नहीं। तो दीपक, आप एक काम करिए ना। क्या काम? चलिए ना, मुझे डांस करके दिखा दीजिए। क्या बात कर रही है रोशनी, मैं क्या तुम्हें डांस दिखाने के लिए हूँ क्या? अजीब सी बात कर रही है। बेटा, ए बेटा, काबर झगरा होथो रे? तुंहर कलकल में मोर नींद नी परत हे बेटा। धीरे शांति से नी बने काम। तोर नींद नी परत हे तो मुसवा पाउडर ला खा अउ ये कोठा में सूत। तोर दाई ला पहली दे दे बेटा। अरे, पहले काम दिया, वो नहीं करूंगा, दूसरा काम दिया, तो करोगे क्या आप? अरे, कोई दूसरा काम बताओ, ताकि करने के लायक हो। अच्छा, आपको दूसरा काम बताऊं? तो दीपक, आप ध्यान से सुनो, जाओ, तो ड्रेसिंग के ऊपर ना, तो तेल का डब्बा पड़ा है, उसको लेकर मेरा पेट का मालिश कर दो आप ही। रोशनी, अपनी जबान संभाल के बात करे करो। हम दोनों पति पत्नी हैं, पति के सामने में किस टाइप की बात करना चाहिए, अच्छी तरीका से सीख लो, समझ गई? बेटा, ए बेटा, काबर कलकल होथो रे? हैं? तैं ओकर पति अस, वो तोर पत्नी हे, लगड़े बर कहाथे। भले चुप लगड़ के निकल जाना, कोन देखत हे रे? हैं? अब झंझट होथो, मोर नींद नी परत हे रे, कैसे झगरा होथो? अगर एक काम नहीं किया दीपक, तो क्या कर लोगी? धक्के मार के निकाल सकती हूँ इस घर से। अच्छा, इतना औकात बढ़ गई है, आज ही आई मेरे घर में और ये घर मेरा है, इस घर का बेटा हूँ मैं, तुम होती कौन हो मुझे निकालने वाली? ओ मिस्टर दीपक, तुम ही धोखे में, सारी प्रॉपर्टी तुम्हारी है। अरे सारी प्रॉपर्टी तो मम्मी और पापा ने मेरे नाम पे कर चुके हैं। अगर यकीन नहीं है तो जाओ, तो मम्मी पापा से पूछ के जाओ। क्या बकवास वाली बात कर रही है? तो जाओ फिर। अरे छोड़ ना, तुमसे बहस करने का कोई फायदा नहीं। बाबूजी। हाँ? पहा गया। काय गा? एक बात बता मोला। कैसे? ए घर के जमीन जायदाद के मालिक कोन हे? ए घर के जमीन जायदाद संपत्ति ह पूरा पहले तोर माँ के नाम में रहिस हे। अब अभी काकर नाम में हे? वो जो हम छोटी माँ हे, वो हमर माँ के नाम में हे। अच्छा, तोर माँ के नाम में हे। हाँ। अब मोर नाम में का हे? जतकी जमीन जो हे अउ संपत्ति ह बहू के नाम हे, बहुरिया के नाम में, हाँ। तोरो नाम में हे बेटा। काबर मोर नाम में? हाँ, हाँ। कहाँ हवे कहा था? जमीन ह बहुरिया के, हाँ। अउ मेड़ पार ह तोरे बेटा। अच्छा, तो मेड़ पार ला मैं का करहूँ? देखत हस एकर अक्कल ला, मेड़ पार ला का करहूँ कथे। अरे वो फसल कमाही तो पानी के दरकार होथे, भुलका चुलका ला ते चुरबे, समझे? अउ जतकी धान होही तेला वो मंडी में बेचे कि खाए पिए। बहुत अच्छा काम करत हस मेरे बाप। भूख लागही ना, तो दू ठन भेड़ी ले लेबे, अउ पार में तो खातू छिटा रही, वो दूबी ला भेड़ी चरही, तेकर संग में तहूँ रपटत जाबे इसलिए। बहुत अच्छा काम करे हस। मैं अच्छा काम नहीं करके जा, तोर मम्मी ल पूछबे, वो नेक काम करे। माँ। हाँ, काय गा? एक बात बताबे एती मोला, तोर बहुरिया नाश्ता बनाए हे, आ खाबे पहले। अतका जल्दी नाश्ता बन गे बेटा? हाँ। ए दाई, खाहूँ दाई। एक बात बता मोला। हाँ, बोल ना गा। ए घर के जमीन जायदाद के मालिक कोन हे? टूरा ठग के बलाथे नाश्ता करबे कहिके। ये दे बेटा, पूरा संपत्ति पहले मोर नाम रहिस हे। अउ छोटे बहू ल जब लेके आए ना, तो तहसील ऑफिस जाके पूरा संपत्ति ओकर नाम रख दे हन। पूरा संपत्ति ला? हाँ। अब मोर नाम में का हे? तोर नाम हे? हाँ। अब ओकर हे त तोर हे, तोर हे त ओकर हे, त का फरक पड़ गे तेमे? अच्छा। हाँ। बहुत अच्छा काम करे हस मेरे माँ। एक नंबर। बने काम करे ना बेटा। दुनिया में तोर जैसे माँ होना चाहिए, जो कि आज खुद के बेटा के लिए एक नंबर के नेक काम करे हे। बने काम करे ना मैं, बने काम करे। बने काम करे हो ना बेटा, ते जो बोले वो काम करत आए। मैं तोला माँ जाने हूँ, लेकिन ते मोर माँ नहीं होस, ते तो मोर जिंदगी ला बर्बाद करके रख दे डोकरी। अरे टूरा, मोर जनमाय ले का ते मोला डोकरी बोलबे रे? डोकरी बोलने वाला, दीपा के पापा। सुनत एकर गोठ ला। काय? हैं? मोर जनमाय टूरा मोला डोकरी बोलथे। केन कहिस रे? डोकरी कही करी रे? ये रे। केन रे? केन पिलाय रे? रे! एला डोकरी कथस रे? हैं? डोकरी कहिस ना? डोकरी कथे मोला। हाँ, एला डोकरी कथे रे। चार दांत के बछिया पिला ला। हे भगवान, कल आहे ते लड़की आज इतना औकात से बात करत हे कि मोला धक्का मार के निकालहूं करके बोलत हे। अगर मैं गुस्सा से घर से निकल के जात हूँ तो ये गांव के मन देखही अउ मोर हंसी उड़ाही, मोर घर के इज्जत जाही, साथ ही साथ मोर इज्जत जाही। अब मैं का करूं? तेकर ले नहीं, ये घर के दरवाजा ला बंद कर देत हूँ। ये लड़की जो भी काम बोलही ना, घर के अंदर ही कर लेत हूँ। इश्क और प्यार का, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। लखन सिया राम चंद्र की जय। प्रथम अध्याय समाप्त। आगे गोस्वामी जी क्या कहते हैं, प्रेम से सुनो मानस के प्रेमी। दीपक। जी बोलिए। मुझे बहुत जोर से नींद आ रही है, चलो बिस्तर लगाइए। क्या तुम्हें नींद आ रही है? जी। बिस्तर लगे हुए मैडम। अच्छा लगे हुए, चलो मैं सोना चाह रही हूँ, जाओ भी बरामदे पे सो जाओ। क्या बात कर रही है? मैं बरामदे पे रहूंगा, तुम घर के अंदर? ये कभी हो सकता है? हम दोनों पति पत्नी हैं, पति पत्नी साथ जीते हैं, साथ मरते हैं, एक साथ एक छत के नीचे रहते हैं, समझ गई? आइए मिलकर बैठकर बातें करते हैं। आइए ना, हम दोनों आज एक ही कमरे में रहेंगे। आओ ना। हे भगवान, अगर मैं दीपक के साथ एक घर एक छत के नीचे रहूंगी तो इस पे कभी ना कभी मुझे प्यार जग उठेगी। और मैं तो प्यार बांटने नहीं आई हूँ, अपनी ज्योति बहन की इंतकाम के लिए आई हूँ। और जब तक मेरी इंतकाम पूरी नहीं होती ना, मैं दीपक के साथ एक रूम में नहीं रह सकती। अब जैसे भी हो इस रूम से निकाल देती हूँ। ओ दीपक, तुम जाओ, तुम्हें धक्के मार के निकालो यहाँ से। ओए रोशनी, मुझे सोने दो, डिस्टर्ब मत करो, हाँ? अच्छा, तुम ऐसे नहीं मानोगे ना? स्टूपिड, बदतमीज, जाहिल, गंवार, कैसे करो? ए, दीपक के मम्मी। हाँ। झन डराबे, सेमी ला बेंदरा खात हे। ओ, खान दे। हे भगवान। जा गुठा धर के बैठे रह। आज मोर जिंदगी में का खिलवाड़ होय बर जात हे। वाकई में कथे, पत्नी पत्नी में फरक होथे कथे। आज वो पत्नी रहिसे मोर ज्योति, मोर घर के, मोर परिवार के, मोर कतना ख्याल रखत रहिसे। आज ये कैसे पत्नी हे भगवान? कल आहे ते लड़की आज मोला घर से धक्का मार के निकालत हे। ज्योति, आज मोला पछतावा होथे ज्योति, आज मैं तोला बिना कसूर के, बिना गलती के, मैं तोला घर से धक्का मार के निकाल देंव। ना जाने ते कहाँ होबे, कोन मेर होबे, ते कइसे होबे ज्योति? तोर बिना तोर दीपक अधूरा होगे ज्योति। तोर बिना मैं अकेला जिंदगी कइसे काटों ज्योति? ते मोला माफ कर दे ज्योति, माफ कर दे। बेटा, बुजुर्ग ह जो सब दुख ल सहे रथे, ते ह सत्य बोलथे बेटा, ओकर बात ह झूठ नइ होय। काबर? पछताए ले का होही रे, पछताए ले का होही रे। जे दिन चिड़िया ह डाली में बैठे रहिसे, वो दिन उठा के पत्थर मारे बर छोड़ दे। आज ते चिड़िया ह डाली ल खाली कर दिस, तब मारत हस, त का तोर बाप के थोथना ल पाही? लेकिन एक बात हे बेटा, कर कोशिश करके देख। ज्योति, ते हर बात ला सच बोले, पर मैं तोर सच्चाई बात ला समझ नहीं पाए। अब आज घर में तोला इतना मार पीट के, धक्का मार के घर से बाहर निकाल देंव। ज्योति, तोर बिना तोर दीपक अधूरा होगे ज्योति। तोर बिना मैं अकेला जिंदगी कइसे काटों, कइसे रहूं? एक पल जी नहीं सकों ज्योति। ते जहां भी होबे, जेन मेर होबे, मैं तोला खोजत आत हूं। ते मोला बुला ले ज्योति, आजा ज्योति, आजा। आजा, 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 आजा। जिंदगी मैं तुझी पे मिटा दूंगा, जिंदगी मैं तुझी पे मिटा दूंगा। मर मर के भी तुझको चाहूंगा। आजा, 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 आजा। जिंदगी मैं तुझी पे मिटाऊंगा, जिंदगी मैं तुझी पे मिटा दूंगा।